नमस्ते दोस्तों, जोहार। नागपुरी पाठशाला चैनल में रौरे मन कर बहुत बहुत स्वागत है। आज हमरे मन लोकगीत के पढ़ब। लोकगीत में डमकच, फगुआ, अंगनई, उदासी, पावस लोकगीत, बांग्ला झूमर, लसुआ, झुमटा और मर्दानी झूमर के पढ़ब। और एक चीज और भी एक चीज जानब कि झारखंड लोक संगीत, लोकगीत, नृत्य और वाद्य के संदर्भ में एक किताब है लोक संगीत कर। वो किताब कर लेखक हैं डॉक्टर गिरिधारी राम गौंझू गिरिराज। तो इके भी जाने जरूरी है। काल की क्वेश्चन इके भी पूछ सकें कि झारखंड लोक संगीत, लोकगीत, नृत्य एवं वाद्य के संदर्भ में जे गीत छयिप है, बुक किताब छयिप है, सेकर लेखक के है कहीं। तो आगू हम पारी पारी से एक एक गोट के जानी ला और देखी ला और समझी ला। सबसे पहले हमरे मन नागपुरी लोकगीत कर बारे में जानी ला कि लोकगीत का के कहल जाएला, इकर अर्थ का हवेला। तो देखो, लोकगीत दो शब्द से बन है, लोक और गीत से। लोक कर अर्थ हवेला क्षेत्रीय लोक और गीत कर अर्थ हवेला गाना संगीत। इकर पूरा अर्थ हो जाला क्षेत्रीय लोगों द्वारा गावल जाए वाला गीत लोकगीत कहाएला। और ई गीत के कोई एगो आदमी कर पर्सनल गीत नहीं रहेला, वो पूरा लोक समाज कर गीत रहेला और पूरा लोक समाज कर आदमी मन के स्वीकार करन अपनाए ना। ये गीत लोकों में प्रचलित रहेला, पूरा समाज में प्रचलित रहेला। लोक द्वारा रचित और लोगों के लिए लिखल गीत रहेला, ओके लोकगीत कहल जाएला। इकर में लोक समाज कर धर्म संस्कृति, समाज कर रीति रिवाज से संबंधित गाना होवेला। और ई गाना मन और गीत कर माध्यम से ई संस्कृति, धर्म, रीति रिवाज कर रीति रिवाज एक पीढ़ी से दूसरी पीढ़ी में स्थानांतरित करल जाएला गीत कर माध्यम से। और ई लोकगीत में जन्म से लेकर मृत्यु तक कर संस्कार से संबंधित गाना मन सम्मिलित रहेला। जन्म कर समय कर अलग गीत रहेला और इस तरह से विवाह कर गीत रहेला, इस तरह से और भी अलग अलग गीत रहेला। अलग अलग मौसम में मौसम के अनुरूप गाना गावल जाएला। पर्व त्यौहार संबंधित गाना रहेला। खेत में काम करे कर समय कर गाना अलग रहेला। धान रोपे कर समय कर अलग रहेला। इस टाइप से धान बुनी, धान कटनी, इस टाइप से एक गीत मन गावल जाएला। अलग अलग कार्य ले अलग अलग गाना होवेला। मेला जात्रा समारोह में अलग अलग गाना मन के गावल जाएला। अब देखो वाद्य यंत्र जे लोकगीत में बजाए जाएला से वाद्य यंत्र के बारे में जानीला। लोकगीत संगीत कर समय में बजाए जाए वाला यंत्र के वाद्य यंत्र कहेना। और ये वाद्य यंत्र मुख्य रूप से तीन प्रकार कर होवेला। तो देखो तीन प्रकार में पहला है घन वाद्य यंत्र। घन वाद्य यंत्र कहे न कि पीट के बजाए ना, पीट के ठोक के बजाए ना, ओके घन या वाद्य यंत्र कहे ना। इकर में सबसे पहले है नागड़ा, टमक, धमसा, ढाक, करा। और ये पांच ढोल, मांदर, घंट, घंटी, घुंघरू, घुघरा, ठेचका, फेचका, रामकाठी, मंजीरा, झांझ, करताल, रूंज, राटा, टेटेंगा। इस तरह से 20 गो घन वाद्य यंत्र है। आप देखो अगला दूसरा वाद्य यंत्र है सुशिर वाद्य यंत्र। सुशिर वाद्य यंत्र उके कहे ना जेके के मुँह से फूक के बजाए ना, जेकर से हवा के द्वारा बजाल जाएला, उके सुशिर वाद्य यंत्र कहे ना। और इकर में बांसुरी, मोहन बांसी, तिरियो, मुरली, जोड़ा मुरली, प्रेड़ेद सहनाई के कहे ना, तुमड़ी, भेर, नरसिंघा, शंखवा, कुडू दुत्तू, शंख। तो इस तरह से सुशिर वाद्य यंत्र 12 गो वाद्य यंत्र है। और अगला देखो तंत्रवाद्य यंत्र। तंत्रवाद्य यंत्र उके कहे ना जेके की तार, वो यंत्र में तार लगल रहेला और उके हाथ से छेड़ के बजाल जाएला। जैसे कि गिटार के बजाल जाएला, गिटार देखो तो वह जैसन यंत्र रहेला। जैसे की टोहिला केंद्रा केंद्रा के जानत होब की ओकर में तार टाइप से रहेला ओके बजाए न हाथ द्वारा। केंद्री बनम भुवाड़ और भुवाड़ हो भुवाड़ बनम रेगड़ा सेकोय और गुप गुपी। एक तारा इसराज, तीन तारा सारंगी। इस तरह से तंत्रवाद यंत्र 14 तरह कर है और इके ध्यान रखे, हल्का फुल्का याद रखे बहुत जरूरी है। इकर से भी क्वेश्चन बनेला कि 4 गो ऑप्शन रही और उकर में कहबा पहचाने नहीं कि इसकर में से कौन सुषिर वाद्य यंत्र है, इकर में से कौन घन वाद्य यंत्र है। इस तरह से क्वेश्चन बनेला। अब देखो नागपुरी लोक संगीत कर आरंभ। नागपुरी लोक संगीत कर आरंभ चैत माह से शुरू हो जाएला और ये एक क्रम से चलेला, एक क्रम से चलेला जे चैत माह से शुरू हुए से क्रम से चलेला। जैसे चैत माह से फगुआ शुरू हो जाएला, फगुआ से फिर मांडा आवेला, मांडा पूजा, फिर डमकच, डमकच कर समय विवाह गीत होवेला, दासी पावस अंगनई जनी झूमर मर्दानी झूमर सोहराई, ये सब एक क्रम से चलेला। लोक संगीत अलग अलग समूह मौसम श्रम पर्व त्यौहार में पर्व त्यौहार कर अनुसार अलग अलग होवेला। जैसे मर्दाना समूह कर नृत्य संगीत मर्दानी झूमर, खेमटा, ठड़िया, गोलवारी, रसगिर्रा, उदासी, पावस आदि। जनी वर्कर लोक संगीत नृत्य में जनी झूमर, झुमटा, अंगनई, झंझाइन, लायर, बिहा, डमकच, लहसुआ, राग के गीत गावल जाएला। तीसरा है समय या पहर के अनुसार गावल जाए वाला गीत। पहिल सांझा, अधरतिया, भिनसरिया, प्रभाती आदि। मौसम कर अनुसार लोक संगीत कर राग। बसंत में फगुआ, फगुआ पुछारी, पचरंगी, गर्मी में उदासी, पावस में पावस, भदवाही आदि। तो मौसम के अनुसार ये सब राग है गाना। पर्व त्यौहार उत्सव कर समय में कर राग है फगुआ, फगुआ पुछारी, रंग, पचरंगी, मांडा, करम, जितिया, सोहराई आदि। छठा में है नृत्य कर मुद्रा के अनुरूप राग जैसे झूमर, लहसुआ, ठड़ैया, लुझरी, गोलवारी आदि। श्रम कर समय कर गीत जैसे रोपनी कर समय कर गीत, कटनी कर समय कर गीत समूह में गावल जाएला। श्रम करे ना मतलब काम करे कर समय कर गीत समूह में गावल जाएला। अब देखो मुख्य लोकगीत और जे जे मुख्य लोकगीत संगीत है से के इजा हमें पढ़ब। तो सबसे पहले देखिला फगुआ। फगुआ फागुन तथा चैत माह में गावल जाए वाला गीत है और फागुन माह से शुरू हो जाला। ये बसंत ऋतु कर गीत है। बसंत पंचमी से लेके रामनवमी झंडा तक इकर समय रहेला। ये पुरुष प्रधान नृत्य संगीत है। पहले कली या नचनी नर्तकी मन के भी शामिल करत जात रहे। ये गीत दुई दल में गायक मन बैठ के गावेना और दुयो दल कर बीच में वाद्य यंत्र बजाए वाला मन रहेना। ये गीत के दुई दल में बैठ के गावेना और दुयो दल कर बीच में मांदर बजाए, ढोल बजाए या जे भी वाद्य यंत्र के बजाए ना, उमने दुयो दल कर बीच में रह के बजाए ना और दुयो दल गीत के लोकालोकी झोंका झोंकी गावे ना। अर्थात पहला दल कर गावल गीत के दोसर दल दोहराएला। नृत्य और गीत साथ साथ चलेला। इकर नृत्य और गीत साथ साथ चलेला। इकर में वाद्य यंत्र ढोलक, नगाड़ा, ढाक, मांदर, झांझ, करताल, बांसुरी, मुरली, सहनाई ई मन मुख्य वाद्य यंत्र है ई फगुआ गीत में। तो फगुआ गीत के ध्यान रखे है कि कौन मौसम कर गीत है के कौन मौसम में शुरू हुए। तो ये फागुन तथा चैत माह में गावल जाए वाला गीत है के ये बसंत ऋतु कर गीत है के। फगुआ कौन ऋतु गीत है के? बसंत ऋतु गीत है के। और बसंत पंचमी से लेकर रामनवमी तक एकर समय रहेला और ये पुरुष प्रधान गीत हके। मुख्य रूप से पुरुष प्रधान नृत्य संगीत हके, एके याद रखे के है। एकर में दुयो दल कर आदमी मने दुयो दल में रहत रहे पुरुष मने और बीच में मांदर बजैया और बीच में कली। अब देखो अगला दूसरा डमकच। डमकच विवाह शादी कर गीत हके और जब विवाह तय हो जाएला उस समय विवाह तिथि से 15 दिन पहले बर और कानिया दुयो कर घर कर आंगना में पहले गावल जात रहे। और आज के लाभ तो बहुत कम ये सब सुने कर देखे कर मिलेला, काल किस आदमी मने भूलते जाते हैं धीरे धीरे। तो और ये महिला प्रधान नृत्य संगीत है के मुख्य वाद्य यंत्र मांदर, ढोलक, नगाड़ा, ढाक, सहनाई, झांझ, ठेचका, करताल, बांसुरी, मुरली ये मुख्य वाद्य यंत्र है। ये गाना कर वाद्य यंत्र लगभग सब में कॉमन रहेला। तो डमकच कौन मौसम गाना है के विवाह कर गाना है के डमकच विवाह गीत है के और ये महिला प्रधान नृत्य संगीत है और विवाह कर 15 दिन पहले से ही के गावल जाएला। डमकच गीत कर राग में की रे, गी रे, सोना, बुचू, रैलो, सालो, मैना जैसन शब्द रहेला। डमकच गीत प्रश्नोत्तर वाला होवेला, एक दल प्रश्न करेला तो दूसरा दल उकर उत्तर देवेला और ई देवठान से घूरती रात तक गावल जाए वाला गीत है। देवठान एक पूजा होवेला, उकर बाद घूरती रात तक गावल जाएला डमकच के। अब देखो अंगनई। अंगनई ई भी महिला प्रधान गीत है के। फगुआ गीत है पुरुष प्रधान, डमकच है महिला प्रधान और अंगनई भी महिला प्रधान गीत है। अंगना का तात्पर्य स्त्री से होवेला और स्त्री वो अंगना होवेला। करम जितिया परब कर शुभ अवसर में गावल जाएला ई गीत मन के। और अंगनई कर मुख्य वाद्य यंत्र है मांदर, ढोलक, नगाड़ा, ढाक, करताल, झांझ, ठेचका, बांसुरी आदि। मर्दानी झूमर। अगला गीत है मर्दानी झूमर। ये पुरुष प्रधान नृत्य संगीत है। इकर में वीर रस, ओज गुण, ऊंचा स्वर, तीव्र नृत्य और वाद चलेला। ये एक ओज वीरता पूर्वक गावल जाए वाला गीत है के मर्दानी झूमर है। और इकर में गाना बजाना ऊंच स्वर में एक साथ चलेला पूरा नृत्य। मर्दानी झूमर में कली के भी शामिल करल जाएला। कली जब नाचेला तो पुरुष मने इकर से कली से जोड़ाए के जुड़ के नी नाचेना। काल के कली एक स्त्री होएला और उकर मर्यादा ख्याल रखेना और पुरुष प्रधान ये नृत्य है से ले कली से वो मने नी जोड़ाए के नाचेना। कली मतलब कि अकेले वो नाचेला और उकर बगल में साइड में पुरुष मने नृत्य संगीत करेना। ये गीत 3 पहर कर होवेला। पहले संझा, अधरतिया, भिनसरिया राग चलेला। ये गीत में 3 तरह कर राग चलेला। अगला है बांग्ला झूमर। बांग्ला झूमर ये भी पुरुष प्रधान नृत्य संगीत है। वाद्य मर्दानी झूमर कर वाद मन ही बजाए जाएला। मर्दानी झूमर में जे वाद्य यंत्र रहेला यह बांग्ला झूमर भी बजाल जाएला। बांग्ला कर अर्थ बड़ा घर महल होवेला और ये गीत के पहले राजा जमींदार या धनी मानी व्यक्ति मने अपन मनोरंजन ले अपन घर कर आंगन में ही नृत्य संगीत कर कार्यक्रम के आयोजित करवात रहे। से ले इके बांग्ला गीत कहल जाए, बांग्ला झूमर कहल जाएला। और इकर में तनी मनी बांग्ला भाषा कर भी प्रभाव मिलेला ई गीत में। उदासी जेठ बैसाख कर उदास मौसम में अर्थात गर्मी ऋतु में उदास व ताप से ग्रसित समय में गावल जाएला। इकर में तीव्र वाद्य नी बजाल जाएला। कोमल व मधुर वाद्य जैसे कि केंद्रा, टोहिला, बांसुरी, मुरली, सारंगी, बनम आदि बजाल जाएला। ई पुरुष प्रधान गीत है। उदासी भी पुरुष प्रधान गीत है। पावस आषाढ़ मास कर शुरू में होते ही पावस राग कर गीत आरंभ होवेला। पावस पुरुष प्रधान गीत है। इकर में वर्षा, श्रृंगार, वीर विरह आदि भाव कर गीत ओज गुण में गावल जाएला। ओज गुण में गीत गुण में गावल जाएला। लहसुआ ई झूमर कर जैसन ही नृत्य संगीत है। इकर में झुक कर मतलब कि झुक के इकर में गीत गावेन और नृत्य करें ना लहसुआ में से लेके लहसुआ कहल जाला। इके लुझरी भी कहल जाएला, लहसुआ के लुझरी भी कहल जाएला। और लास्ट में ये है झुमटा। झुमटा ई डमकच कर ही एक भेद है के इकर में मुख्य रूप से एक हरिया एवं दोहरी के उपभेद होवेला। महिला आभूषण से लदाए होवे ना और गाना के गावे ना। ई तेर आइज कर क्लास यह जो ख़त्म होवेला। मिलब और अगला क्लास में, तब तक ले जय हिंद, जय झारखंड, धन्यवाद। सब स्वस्थ रहो, खुश रहो और पढ़ाई।